नमस्कार, बादल खबर में स्वागत बाटे। आज मिति 2081 खाते के 6 गते यानी 22 अक्टूबर 2024 सुनल जाओ देश दुनिया के आज के 12 गो प्रमुख खबर सब। 12 के सुवर्ण गांव पालिका में प्रहरी 27 किलो लागू औसत गांजा बरामद कैले बाटे। जिला प्रहरी कार्यालय 12 आ अस्थायी प्रहरी पोस्ट चरमोहना से खटल संयुक्त प्रहरी टोली काल सुवर्ण गांव पालिका 3 बतौरा नहर चौक में चेक जांच के क्रम में उक्त गांजा नियंत्रण में लेले बाटे। कंचनपुर से बतौरा जा रहल एक अनटेस्ट मोटरसाइकिल के लोड कैल गांजा प्रहरी बरामद कैले बाटे। प्रहरी के उपस्थिति के देख के मोटरसाइकिल चलावनिहार छोड़ के भगला बाद प्रहरी मोटरसाइकिल में लोड कैल गेल 2 बोरा में 27 किलो गांजा बरामद कैले बाटे। जिला प्रहरी कार्यालय 12 से घटना बारे थप कानूनी प्रक्रिया आगे बढ़ावल गई जानकारी दिहल गई बाटे। ऐसा ही प्रहरी सपोर्टिंग बिल ना भइल 15 लाख से ज्यादा के अवैध सामान भी बरामद कैले बाटे। इलाका प्रहरी कार्यालय अमलेखगंज के टोली बीतल रात 9:30 बजे अमलेखगंज चौक में चेक जांच कैले पर बीरगंज से चितवन जा रहल ना 2 क 676 नंबर के मिनी ट्रक में लोड भइल बादाम दाना, जीरा, मेथी, नरिवल लगायत के सामान सब मिलल बाटे। उक्त सामान के कुल मूल्य 15,40,280 रुपया रहल बतावल गइल बा। 12 में एक जने काठ तस्कर पकड़ाऊ पड़ल बानी। पकड़ाऊ पड़े वाले में 12 के करैया गांव पालिका वार्ड नंबर 5 तेतरिया के 43 वर्षीय श्याम कुमार सानी रहल बानी। डिवीजन वन कार्यालय 12 के टोली उनका के पकड़ाऊ कैले बाटे। लंबा समय से वन कार्यालय के फरार सूची में रहल उनका के पकड़ाऊ कैल गेल। डिवीजन वन कार्यालय 12 के जमदार नागेंद्र बैठक जानकारी दिले बानी। उनका के वन कार्यालय के थुनुआ कक्ष में रखल गई जनावल गई बाटे। डिवीजन वन कार्यालय 12 के डिवीजन वन अधिकृत राजीव कुमार झा के अनुसार उनका के पकड़ाऊ करेला 2079 भादो 12 गते पकड़ाऊ पूर्जी जारी भेल रहे। वही बेरा से वहाँ के पकड़ाइल ना रहनी। धनुषा में स्कूल बस से किचला पर एक लड़की की मृत्यु भइल बाटे। मृत्यु होखला में धनुषा के धनौजी गांव पालिका 2 स्थित राम जानकी बोर्डिंग में अध्ययनरत 11 वर्षीय आरोही कुमारी मंडल बाड़ी। धनौजी गांव पालिका 2 में राम जानकी बोर्डिंग स्कूल जा रहल लड़की के बाद 39065 नंबर के जन ज्योति बोर्डिंग स्कूल के बस किचल। धनुषा के प्रहरी प्रवक्ता डीएसपी वरुण बहादुर सिंह बताइनी। उनका अनुसार आज सवेरे 10 बजे के ओर विद्यालय जाए के बेरिया किचा के गंभीर घायल भइल आरोही के इलाज के खातिर प्रादेशिक अस्पताल जनकपुर में भर्ना करावल गेल रहे। उनकर इलाज के क्रम में मृत्यु भइल डीएसपी सिंह बतैले बानी। आक्रोशित स्थानीय सब विद्यार्थी के उतार के बस में आगजनी कैले बाटे। बस पूर्ण रूप में जर के क्षति पुगल डीएसपी सिंह बतानी। ड्राइवर घटना बाद फरार भइल बतावल गेल बाटे। उनकर खोजी कार्य भी जारी रहल प्रहरी जानकारी दिले बा। सरलाही के मलंगवा स्थित प्रादेशिक अस्पताल में कार्यरत छात्रवृत्ति करार के मेडिकल अधिकृत सब तलब न मिला बाद आंदोलित बनल बानी। विगत 3 महीना से तलब न मिला बाद मेडिकल अधिकृत सब आंदोलित बनल बानी। कार्तिक 1 गते से ही आंदोलित उ लोग कार्तिक 6 गते से इमरजेंसी आईसीयू सेवा भी बंद कैले बानी। डॉक्टर ही आंदोलित भइला बाद इलाज में प्रभावित सेवा सब भइल बाटे। प्रादेशिक अस्पताल मलंगवा में कार्यरत डॉक्टर अमित ठाकुर दशई जैसन महापर्व में समेत तलब न मिलल वहाँ के शिकायत करनी। वहाँ कहनी परिवार चलावे के खातिर मुश्किल भइले बाद बाध्य होकर हमनी आंदोलन में आइल बानी। मध्य प्रदेश के विभिन्न अस्पताल में सयो छात्रवृत्ति करार के मेडिकल अधिकारी सब कार्यरत बानी। उ लोग केहू भी तलब नहीं प्राप्त कैले। तलब न मिलने बाद सेवा ठप करके मेडिकल अधिकृत लोग आज जनकपुर धाम स्थित मध्य स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय गए रहनी। मंत्री शत्रुघ्न प्रसाद सिंह के ज्ञापन पत्र बुझत वहाँ के तत्काल तलब उपलब्ध करावे के मांग उनका से कल गेल रहे। अभी तक के बाकी तलब आवे वाला महीना के भुगतानी मसांत भीतर ही आवे के सुनिश्चित न भइला तक आंदोलन जारी रह के हमनी सबके मांग रहल डॉक्टर ठाकुर के कहनाम रहे। प्रतिबंधित लागू औषध गांजा सहित सरलाही से 2 जने पकड़ाऊ पड़ल बानी। पकड़ाऊ पड़े वाले में भारतीय नागरिक 20 वर्षीय शंकर राम तथा उहे जगह के 33 वर्षीय अशोक शाह रहल बानी। सरलाही प्रहरी के अनुसार लालबंदी नगर पालिका 5 मेजरगंज में शंकर सवार BR30T 4025 भारतीय नंबर प्लेट के मोटरसाइकिल के चेक के जांच के क्रम में सीट के नीचे लुका के रखल 5 किलो 340 ग्राम गांजा बरामद कल गेल रहे। शंकर संगे शोध पूछ कैला पर लालबंदी के एक होटल से अशोक के भी नियंत्रण में लिहल गई। इलाका प्रहरी कार्यालय लालबंदी के प्रहरी निरीक्षक यूजन पाठक जानकारी दिले बानी। धनुषा में करंट लाग के युवक की मृत्यु भइल बाटे। मृत्यु होखला में हंसपुर नगर पालिका 6 टिलही के 22 वर्षीय अरविंद कुमार मंडल बानी। धनुषा के प्रहरी प्रवक्ता डीएसपी वरुण बहादुर सिंह के अनुसार काल संझिया जनरेटर में तार जोड़े के क्रम में 11,000 वोल्टेज की बिजली के तार में छूला बाद मंडल की मृत्यु भइल बाटे। पड़ोसी के घर में राखल पूजा के खातिर जनरेटर के लाइन जोड़े के क्रम में 11,000 वोल्ट के तार में छुए गईला से करंट लागल रहे। उद्धार करके तुरंत इलाज के खातिर प्रादेशिक अस्पताल जनकपुर में लैला पर भी उनकर के डॉक्टर लोग मृत्यु घोषणा कैले रहे। मृतक के लाश पोस्टमार्टम के खातिर अभी प्रादेशिक अस्पताल जनकपुर में रखल गई। घटना के विषय में थप अनुसंधान कर रहल जिला प्रहरी कार्यालय धनुषा जानकारी दिले बाटे।
परसा के ठोरी के किसान अरुण अधिकारी के मध्य प्रदेश सरकार प्रदेश के ही उत्कृष्ट तरकारी किसान के रूप में सम्मानित कैले बाटे। 44वां विश्व खाद्य सुरक्षा दिवस के अवसर में काल आयोजित एक कार्यक्रम में मंत्री जनार्दन सिंह क्षेत्री अधिकारी के नगद 25,000 रुपये के पुरस्कार प्रदान कैले के साथ दोसल्ला ओढ़ा के सम्मानित कैले रहने। ई सम्मान कृषि विकास निर्देशनालय अंतर्गत कार्यक्रम मार्फत कैल गए बाटे, जौना में मध्य प्रदेश के 8 जिला से एक जने किसान के सम्मानित कैल गए बाटे। मंत्री क्षेत्री कहनी परसा से व्यावसायिक रूप में तरकारी खेती में लागल अधिकारी उत्कृष्टता में प्रमाणित कैले बानी। अधिकारी के उत्कृष्ट योगदान आ मेहनत से अन्य किसान के भी प्रेरणा देवे के विश्वास व्यक्त करत मंत्री क्षेत्री कृषि क्षेत्र में नवा परिवर्तन आ विकास के गति पहल करे के प्रतिबद्धता जनाई। गृह मंत्रालय गत आसिन दूसरका सता आयल बाढ़ भूस्खलन आ डुबान लगायत विपद के घटना में पर के मृत्यु भइल सर्लाही के 3 सहित 238 जने परिवार के राहत वितरण कैले बाटे। प्रभावित 23 जिला के मृतक परिवार के आर्थिक सहायता स्वरूप प्रति व्यक्ति रु 2 लाख के दर से राहत रकम वितरण कार्य अंतिम चरण में पुगल गृह मंत्रालय जनल बाटे। गृह मंत्रालय के अनुसार सबसे ज़्यादा विपद में जान गंवावल काबरप्लान चौक जिला में 79 जने मृतक के परिवार मध्य 78 जने के परिवार के राहत रकम वितरण हो चुकल बाटे। ऐसे ही ललितपुर में मृत्यु भइल 46 मध्य 45 जने के परिवार के रकम हस्तांतरण कल गई बाटे त 1 जने के हकदार एक ही न भइल से रोकल गई बाटे। त काठमांडू में 19 जने मृतक के परिवार, भक्तपुर में 4, झापा में 2, पाँचथर में 7, धनकुट्टा उदयपुर में 1, सोलुकुंभे में 5, इलाम में 1, ओकलडोंगा में 1, महोत्तरी में 2, सप्तरी में 1, सरलाही में 3, रौतहट में 4 जने मृतक के परिवार के राहत रकम हस्तांतरण कल गई बाटे। ऐसे ही गृह मंत्रालय से सिरा में 1, मकवानपुर में 7, धादिंग में 36, सिंधुपाल चौका दोलखा में 7, सतरा में छाप में 1, सिंधुली में 3 और बंदेही में 2 जने मृतक परिवार के भी राहत स्वरूप आर्थिक सहायता उपलब्ध करावल गई बाटे। विपद में पर के जान गंवावल मध्य 12 जने के परिवार के राहत वितरण कार्य प्रक्रिया में रहल बाटे। अभी तक मृतक के परिवार के रूप 5 करोड़ 46 लाख राहत रकम वितरण हो चुकल बाटे। आसिन दूसरका सत्ता के विपद में पर के 177 जने घायल भइल रहनी त 18 जने के अवस्था अभी भी अज्ञात रहल बा। लेबनान के स्वास्थ्य मंत्रालय आज दक्षिण बेरूत अस्पताल नजीक पहिलका रात भइल इजरायली हमला में 1 बच्चा सहित मृत्यु होने की संख्या 13 पुगल जनल बाटे। लेबनान के सबसे ज़्यादा जन स्वास्थ्य केंद्र रफीक हरीरी अस्पताल नजीक भइल आक्रमण में अन्य 57 जने घायल भइल स्वास्थ्य मंत्रालय जनल बाटे। लेबनान के आधिकारिक राष्ट्रीय समाचार एजेंसी ANA से जनावल अनुसार द्वंद्व के समय में जना से कुछ मिनट दूरी में रहल ओजाई में पहिलका बेरी आक्रमण भइल बाटे। तथापि घना जनसंख्या रहल रफीक हरीरी अस्पताल वरपर के क्षेत्र भी कोनो चेतावनी जारी कल गेल ना रहे। लेबनान के स्वास्थ्य मंत्रालय से तथ्यांक अनुसार इजरायल और हिजबुल्लाह बीच जारी लगभग 1 महीने के युद्ध लेबनान में कमती में 1489 जने के जान ले चुकल बाटे त 10 लाख से ज़्यादा लोग विस्थापित भइल बाटे। खेल खिलाड़ी के प्रवर्धन के खातिर कलैया उप महानगर पालिका के वार्डाध्यक्ष धर्मेंद्र यादव अपने निजी 1.5 बीघा जमीन फील्ड में दान के लिए बनी। कलैया उप महानगर पालिका के वार्ड नंबर 26 में पड़े वाला सिसवा दोहरी सड़क संगे जोड़ल गई 1.5 बीघा निजी जमीन उपलब्ध करावल गई महेशपुर बजरंग क्लब के अध्यक्ष अनिल चौधरी बताईनी। चौधरी कलैया 2, 15, 26 और 27 नंबर वार्ड में खेले के खातिर कोनो भी मैदान न भइल बेरिया वार्ड अध्यक्ष यादव चुनाव के बेरी कईल चुनावी घोषणा अनुसार अपन प्रतिबद्धता पूरा कईल बताईनी। वार्ड अध्यक्ष यादव से इस क्षेत्र के खेलकूद विकास के खातिर सदैव खिलाड़ी सबके संगे खड़ा भइल बताईनी। वहाँ के वार्ड में खेलकूद प्रतियोगिता संपन्न करावे ला हरेक वर्ष वार्ड स्तरीय बजट छुटियावत आयल बताईनी। महेशपुर रीयूनियन सीजन 2 के आज फाइनल खेल में संबोधन करत प्रमुख अतिथि समेत रहल वार्ड अध्यक्ष यादव महेशपुर रीयूनियन सीजन 2 के आए वाला दिन में प्रदेश में ही अव्वल खिलाड़ी उत्पादन करे की योजना के साथ खेलकूद में लगानी करेला कलैया महानगर पालिका संगे आवश्यक बजट विनियोजन के खातिर खुद पहल कर रहल बताईनी। आज भइल फाइनल खेल में पहले बैटिंग खेल महेशपुर स्टार 17 ओवर खेलत सभी विकेट गवा के 90 रन मात्र बनावल सकल रहे। ओकरा खातिर दीपेश अधिकारी 22 रन बनैनी। रॉयल चैलेंजर्स बकुलहर के तरफ से विवेक सहनी, विशाल सहनी या रोहित गुप्ता समान 3-3 विकेट लेनी। जवाबी बैटिंग में उतरल बकुलहर जमा 74 रन में समाप्त भइल। ओकरा खातिर अरुण कुशवाहा 25 रन बनैनी। राम प्रवेश सहनी 18 रन बनैनी। महेशपुर स्टार के खातिर लोकेश यादव 4 विकेट आ सत्यप्रकाश चौधरी 2 विकेट लेनी। विजेता महेशपुर स्टार के प्रमुख अतिथि वार्ड अध्यक्ष यादव नगद रु 40,000 संगे मेडल आ कप उपलब्ध करानी। ऐसे ही दूसर का भइल बकुलहर के भी विशिष्ट अतिथि वार्ड नंबर 2 के अध्यक्ष राजेश मंडल और 27 के अध्यक्ष अशोक तिवारी भी संयुक्त रूप में नगद 20,000 मेडल आ कप हस्तांतरण कैनी। महेशपुर बजरंग क्रिकेट क्लब के आयोजना में
भइल समापन समारोह में कलयुग महानगर पालिका वार्ड नंबर 2 के अध्यक्ष राजेश मंडल, वार्ड नंबर 27 के अध्यक्ष अशोक तिवारी, कलयुग महानगर पालिका वातावरण शाखा प्रमुख अनिल पांडे, वार्ड नंबर 26 के वार्ड सदस्य लोग वहाब अंसारी, सुभाष मियाँ, स्थानीय समाजसेवी, खेल प्रेमी सबके उपस्थिति रहल रहे। आज के खातिर बादल खबरेत ने फेरू बिहान देश दुनिया के मुख्य खबर लेके आवे करम। तब तक विदा दी, नमस्कार।